तव विलोकना कृष्णा गोपिका जनाः प्रमदसङ्कुलाः कृष्णा पङ्कजे क्षणा अमृतधारया कृष्णा सम्प्लुता इव स्तिमिततां दधुः कृष्णा त्वत्पुरोगताः तदनु काचन कृष्णा त्वत्कराम्बुजं सपदि गृह्णति कृष्णा निर्विशङ्कितं घनपयोधरे कृष्णा संविधाय सा पुलकसंवृता कृष्णा तस्तुषीचिरं तव विभो परा कृष्णा कोमलं भुजं निजगलान्तरे कृष्णा पर्यवेष्टयत् गलसमुद्गतं कृष्णा प्राणमारुतं प्रतिनिरुन्धति कृष्णा वाति हर्षुला अपगतत्रपा कृष्णा कापि कामिनी तव मुखाम्बुजात् कृष्णा पूगचर्वितं प्रतिगृह्य तत् कृष्णा वक्त्रपङ्कजे निदधतीति गता कृष्णा पूर्णकामताम् विकरुणो वने कृष्णा संविहाय माम् अपगतोऽसि का कृष्णा त्वामिह स्पृशेत् इति सरोषया कृष्णा तावदेकया सजललोचनं कृष्णा वीक्षितो भवान् इति मुदाकुलैः कृष्णा वल्लवीजनैः सममुपागतो कृष्णा यामुने तटे मृदुकुचाम्बरैः कृष्णा कल्पितासने घृशृणुभासुरे कृष्णा पर्यशोभथाः कतिविधा कृपा कृष्णा केऽपि सर्वतो धृतदयोदयाः कृष्णा केचिदाश्रिते कतिचिदीदृशा कृष्णा मादृशेष्वपि त्यभिहितो भवान् कृष्णा वल्लवीजनैः अयि कुमारिका राधे नैकशङ्क्यतां कठिनतामयी राधे प्रेमकातरे मयि तु चेतसो राधे वोऽनुवृत्तये कृतमिदं मयेतु राधे ऊचिवान् भवान् अयि निशम्यतां राधे जीववल्लभा प्रियतमो जनो राधे नेदृशो मम तदिह रम्यतां राधे रम्ययामिनी श्वनुपरोधमित्यराधे आलपो विभो इति गिराधिकं कृष्णा मोदमेदुरैः व्रजवधूजनैः कृष्णा साकमारमन् कलितकौतुको कृष्णा रासलेखने गुरुपुरीपते कृष्णा पाहि मां गदात्।